उग्रसेनर रंगसभा प्रवेश, गर्ग मुनिर अपमान और कपिलास कंदरे तपस्या एवं बरलाभ। शुक मुनि बोले शुण तुह नृपनिधि, नंद जशोदा विकल जेन्हे देह व्याधि। एथु अनंतरे पुणी राम कृष्ण बेनी, मधुबन कटकरे अछंती से पुणी। संगरे जादव बल अनेक सैन्य, देव समान ताहांकु करुछंती मान्य। उग्रसेन अभिषेक बांधिले कपाट, करंती से राजभोग पाଳି समराष्ट्र। 84 कोटि जादव बल प्रमित, रथी हाथी पदाति जे को एक जीत। सात्यकी जे कृत वर्मा शक्राजित वीर, वसुदेव अनाधृष्ट उद्धव क्रूर। सार वंशरु राजा जे 7 मंत्री घेनी, अचिंते भोग करंती मधुपुर भूमि। अमर कंटक कंस गला जेणु क्षये, तेणु से भीति छाड़िले सबु देवताए। वसुदेवर मंदिरे देव भगवान, उग्रसेन छामुकु आसी प्रतिदिन। चारिपादे लक्ष्मी पूर्ण देश मधुबन, अचलाचल लक्ष्मी जे बढ़े दिनु दिन। कुबेर अलका कि बापुर 1200, रत्नाकर पाटणा कि समुज्ज्वल ज्योति। अबसंतरे बसंत बहे घन घन, फल पुष्प भरे तनु दिशई शोभन। सुक पिक झिंक आदि पक्षींकर ध्वनि, शुणिण मोह हुअंती सुरासुर मुनि। स्त्री पुरुष सकले दिशि नवजुबा, वृद्ध माने जुब प्राय पाउछंती शोभा। जे बण विष्णुनाथंकु सनकादिलय, चर्म नयने देखिले रूप विषमय। अंध कुष्ठी दरिद्र ही जणे केही नाही, सकल दुख खंडिले गोविंद को चाहि। मिथुन मास पूर्णिमा दिन गुरुवार, पूर्वाषाढ़ा नक्षत्र जे अटे से दिनर। गर नामे करण जे व्यतिपात जोग, ककड़ा संक्रांतिर 12 दिन भोग। शनिश्चर भोग बेले 12 घड़ी माने, उग्रसेन राजा आसी विजय आस्थाने। कंस राजा जे भी आई थी बरंग सभा, मध्याह्न आदित्य तेज किबा अग्नि प्रभा। आपे जहा विश्वकर्मा निर्माण करिछि, सर्वगुणे परिपूर्ण नाही आउ किछि। देव भंडारे अमूल्य रत्न जेते थिला, दिग विजय करी कंस समस्त आनिला। हीरा नीला माणिक्य जे माराग सुवर्ण, नाही ताकु पटांतर अतुलित कर्म। अपूर्व मंडप दीर्घ प्रतिबेनी कोश, शुद्ध स्फटिक प्रांगण 100 चौपास। माराग 100 लक्ष तहि मोती बसा, अघटना नाही देखि करिब प्रशंसा। नवरत्न खंजा सबुरु श्रेणी खंड, गजदंत पितुଳାରେ कम खंड खंड। उपरे झिंक छाएणी दिशे धଳା ज्योति, मंडपर चौपाशे झरा चौकती। सुबने कलशे नेत पताका ही उड़े, बिना मेघे आकाशरे बिजुली की पड़े। आगे उभा त्रोणा खंब आकाश मंडणी, इंद्रमंडल शोभा की गज मुक्ता जीणी। नेत पतनी सिंधुआ माधव मंजिष्ठ, नाना वर्णर धवल बसंती आपाट। उपरे बांधिछि इंद्र गोविंद चांदुआ, बखरा बखरा मंडी अछि नुआ नुआ।
विचित्र पताका मान उड़े चौकती, विचित्र श्वेत चामर विराजई ज्योति। पूर्णांग पाटली तरु चंपा नागेश्वर, अशोक पारिजातक वृक्ष कनियर। नील एला उत्पत्ति थाई बंधाबणा, एही रूपे पुष्प तरु एकु एक जीणा। नानादि सुगंध पुष्प अपूर्वता बास, विचित्र चारु चामर मंडणी चौपास। कर्पूर कस्तूरी धुआं दीप धूप काठी, परिमल सुगंधरे मोहई चहटी। धन्य राजा कंस रंग सभा सरजिला, मूर्तिमंत करी विश्वकर्मा जे गढ़िला। अखंडित पितुଳାରେ नंदावर्त कम, झलके हीरा पगड़े रत्न शुद्ध हेम। हिंगुଳରେ रंग बन्न चित्र लेखा बाड़, नागबंध कଳାରେ जे शोभा चारियाड़। कर्पूर कस्तूरी गंध चंदनर पाणी, सिंचंती ता चौपासे जलधारा जाणी। रत्न खटरे से जाई हंसुरीर सेज, तही उपरे विजय उग्रसेन राज। मुकुट पदक कर्णांचल जगद बळा, कंठे लंबे सुनाहार मुकुतार माला। विद मुदी कंकण रे रत्न अछि जड़ी, कर पल्लवकु ब्रह्म जाति हीरा बेड़ी। बेश होई महातेजे बसई नृपति, रंग सभा स्थान रे होई तो समति। छामुरे पड़िछि जम दाढ़ छुरी खंडा, दक्षिण खंबे आउजी हस्ते पाट खंडा। बलदेव चक्र पाणी घेनी अछि कोळे, बेनी धाड़ी पटुआर उता तार तळे। हस्तिरथी पदातिके असर गहळ, छामुरे उभा अछंती चतुरंग बळ। सात वंश जादवे जे आस्थान उपरे, खंबे खंबे माड़ी बसिछंती जे जाहारे। हेट हेट बोली डाक देई पड़िहारी, बेत पिटी देउछंती लोक दूर करी। मणिमा डाक शुभे धीर बाणी, आस्थानर तळे खटिछंती विलासिनी। ताଳ ଅଣା ବେଣୀ ଧରି ଗାଉଛନ୍ତି ଗୀତ, ବୀଣା ବିରଞ୍ଚି ବଜାଇ ହରି ରାଜା ଚିତ। ପାତ୍ର ଅମାତ୍ୟ ଭୂପାଳ ଭୂୟାଙ୍କର ମେଳେ, ସର୍ବେ ଉଭା ହୋଇଛନ୍ତି ଆସ୍ଥାନର ତଳେ। ସାତ ବଂଶର ଅଛନ୍ତି ତହିଁ ଯେତେ ଲୋକେ, ରାଜାଙ୍କର ସନ୍ନିଧିରେ ବେଢ଼ିଛନ୍ତି ଥୋକେ। ବଡ଼ ଧାର୍ମିକ ଅଟଇ ଉଗ୍ରସେନ ରାଜା, ଯେ ତହିଁ ଭାଜନ ତାକୁ କରେ ତହିଁ ପୂଜା। ଯଦୁ ଭୋଜ ବଂଶୀ ଆଉ ବିଷ୍ଣୁ କୁରୁ ବଂଶୀ, ଏମାନେ ଶ୍ରେଷ୍ଠ ରାଜାର ଅଟନ୍ତି ବିଶ୍ୱାସୀ। ए विधिरे सप्त वंश बल प्रमित, रथी महारथी बल तही अगणित। गज अश्व पदातिक उभा होइछन्ति, केही खंडा के खड़ग साबेली चलांती। एसन संभारे विजे तही नृपमणि, जादवे बेढ़ी अछन्ति चंद्र तारा जीणी। रामकृष्ण बेनी भाई उग्रसेन कोळे, निजोगी माने खटंती जे जाहार बेळे। समस्तंकु उग्रसेन रखाई न थाई, पात्र मात्य सेवक अछन्ति तरही। परीक्षित राजा तुह शुण पुण्य ध्वनि, ए समय मिलिले को आसी गर्ग मुनि। हस्ते दंड कमंडलु करे कुशबीड़ी, वेद करांडी जे धोती उत्तरी पगड़ी। तुलसी रुद्राक्ष माला अंगे भस्म चिता, त्रिकछि बसन कंधे लंबित पईता।
ଜାଜଲ୍ୟମାନ ତେଜରେ ନିନ୍ଦେ ଦିବାକର, ସାକ୍ଷାତ ସେ ବ୍ରହ୍ମ ଋଷି ବ୍ରହ୍ମ ଅବତାର। ବୃହଚ୍ଛାମ ଗାନ କରି ଆସଇ ମହର୍ଷି, ଦେଖିଣ ଯାଦବେ ନାକେ ହାତ ଦେଲେ ବସି। ପ୍ରସନ୍ନ ଜିତ ବୋଲି ଯେ ଅଟେ ସାନ ଭାଇ, ବୋଇଲେ ନୃପତି ମଲେ ପୁରୋହିତ ଚାହିଁ। ଅଧର୍ମେ ଆଚାର କରି କର୍ମ ଗଲା ନାଶ, ଏଥି ଥିବାରୁ ଆବର ପ୍ରୟୋଜନ କିସ। ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭୂମି ଦେବତା ବୋଲନ୍ତି ଏହାକୁ, ରାଜାର ଯେ ପାପ ପୁଣ୍ୟ ଲାଗେ ପୁରୋଧାଙ୍କୁ। ରାଜା ରାଜେ ପୁରୋହିତ ଅଟେ ଅଧିକାରୀ, ରାଜା ଅନ୍ତେ ପୁରୋହିତ ହୁଏ ତପଚାରୀ। ଉଚିତ ଏହାର ମଣି କନିକାରେ ଝାସ, ସ୍ୱଭାବ ଛାଡ଼ିବ ସର୍ବକର୍ମ ଜୀବନାଶ। ନୋହିଲେ ପ୍ରୟାଗରେ କରୁ ପୁଣ୍ୟ ଦାନ, ଦେହ କଦର୍ଥନ କରି ସାଧୁ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ। କଂସ ରାଜା ପୁରୋହିତ ଏହି ହୋଇଥିଲେ, ତାଙ୍କ ଅଭାବେ କିମ୍ପାଏ ବନକୁ ନ ଗଲେ। ଆବର ବିଶେଷ ଏହି ବିଭା ହୋଇ ନାହିଁ, ସନ୍ତତି ବିହୁନେ ଦେହ କାରଣ ନ ହୋଇ। ବିଡ଼ମ୍ବନ ପୁରୁଷ ୟା ଦେହ ପ୍ରତିଷ୍ଠା, ଜାତିରେ ନପୁଂସକ ବୃଥା ଏହା ନିଷ୍ଠା। ପାମର ଏ ନିଲକ୍ଷଣ ଅଟେ ମହାପାପୀ, କର୍ମ ଚାଣ୍ଡାଳ ଏହାକୁ ବୋଲିବା ଅଦ୍ୟାପି। ଯୁକତେ ରାଜସଭା ସର୍ବେ ପୁଣ୍ୟମୟ, ପୁଣ୍ୟବନ୍ତ ଲୋକ ଏଥି ହୋଇବ ଉଦୟ। ଆହେ ଗର୍ଗ ତୁମ୍ଭେ ଏଥୁ ଓହ୍ଲାଇ ନ ଯାଅ, ପୁଣ୍ୟବନ୍ତ ପ୍ରାଣୀ ଠାରେ ପାପ ନ ଲଗାଅ। ପ୍ରସନ୍ନାଜିତ କହିଲା ଏ ସନକ ବାଣୀ, ମୁଖେ ବସନ ଦେଇଣ ହସିଲା କପୁଣୀ। ରଙ୍ଗ ସଭାରେ ଯାଦବ ହୋଇଛନ୍ତି ଉଭା, ସକଳ ଯାଦବ ବୀର ପାଉଛନ୍ତି ଶୋଭା। ଭର୍ସନା ବାକ୍ୟ ପ୍ରସନ୍ନାଜିତ ତହୁଁ ଭାସି, ଅନେକ ଲଜ୍ଜା ପାଇଲେ ଶୁଣି ମହାରୁଷି। ମଥା ପୋତି ମୌନରେ ଅଛନ୍ତି ସେ ବସି, ଝର ଝର ହୋଇ ଝାଳ ପଡ଼ୁଅଛି ଖସି। ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ହୋଇ ମୁନି ହରାଇଲେ ଜ୍ଞାନ, ରାଜସଭାରେ ପାଇଲେ ମୁନି ଅପମାନ। ଚନ୍ଦ୍ରବଦନ ମଳିନ ଅଙ୍ଗେ ପଡ଼ି ଧୂଳି, ଚିତ୍ତ ଅନ୍ତରାଳେ ବସି ନିମଗ୍ନେ ସେ ଭାଳି। ବାହୁଡ଼ି ଆସିବାକୁ ଯେ ନ ବଳ ଇଚିତ, କ୍ଷଣେ କ୍ଷଣେ ଲଜ୍ଜା ମୁନି ପାଇଲେ ବହୁତ। ମୃତ୍ୟୁ ସମ ଲଜ୍ଜା ଯହୁଁ ପାଇ ତପନିଷ୍ଠି, ରଙ୍ଗ ସଭା ଭାଙ୍ଗି ଗଲେ ଉଗ୍ରସେନ ଉଠି। ବସୁଦେବ ଜଗନ୍ନାଥ ରାମଙ୍କ ସହିତେ, ନିଜପୁରେ ବିଜେ କଲେ ଯେ ଯାହାର ମତେ। ସାତ ବଂଶ ଯାଦବେ ସେଥିଲେ ଗଲେ ଖସି, ଏକମାତ୍ର ରହିଛନ୍ତି ତହିଁ ବ୍ରହ୍ମ ଋଷି। ମୁନି ବିଚାରନ୍ତି ଏହା କେବଳ ଚରିତ, ମୋତେ କିମ୍ପା ଝିଙ୍ଗାସିଲେ ଯାଦବ ଗାତ୍ର। ମୁଁ ଯେ ଏହାଙ୍କର ଗୁରୁ ଅଟେ କୁଳ ଶ୍ରେଷ୍ଠ, ଅନେକ ତ ଅପମାନ ଦେଲେ ପାପିଷ୍ଠ। ଏକା ଜଣେ ଯେବେ ମୋତେ ବୋଲିଥାନ୍ତା ଏହା, ତାହାକୁ ମୁଁ ତକ୍ଷଣେ ବୋଲନ୍ତି ନା ଯେ ଯାହା। ଗୁରୁ ନିନ୍ଦା କଲେ ବିଦ୍ୟା ହୁଅ ସିଦ୍ଧି, ଭକତଙ୍କୁ ନିନ୍ଦା କଲେ ନାଶ ଯାଇ ସିଦ୍ଧି। ଧାର୍ମିକ ନିନ୍ଦିଲେ ମହା ଉତ୍ପାତ ହୁଅଇ, ପୁରୋହିତ ନିନ୍ଦା କଲେ ନରକେ ପଡ଼ଇ। ରାଜା ନିନ୍ଦା କଲେ ହୁଏ ଆୟୁଷର କ୍ଷୟ, ଶାସ୍ତ୍ର ନିନ୍ଦା କଲେ ହୋଏ ସଂଗ୍ରାମେ ଅଜୟ। ଅନ୍ନ ନିନ୍ଦା କଲେ ତାକୁ ନ ମିଳଇ ଗ୍ରାସ, ଦେବତା ନିନ୍ଦା କଲେ ଯେ ବଂଶ ଯାଇ ନାଶ। ମାତା ନିନ୍ଦା କଲେ ଜାଣ ହୋଏ ଗ୍ରାନ ଭ୍ରଷ୍ଟ, ପିତା ନିନ୍ଦା କଲେ ଜାଣ ହୋଏ ପୁତ୍ର କଷ୍ଟ। ସ୍ତ୍ରୀ ନିନ୍ଦା କଲେ ତାର ହୋଏ ଅପମୃତ୍ୟୁ
मृत्यु जदि सती निंदा कले नाश जाई हेतु झुकते ब्राह्मण अटु अटु ब्रह्मचारी वेद शास्त्र रे निर्जित पुणी क्रियाधारी जदुवंश कूले श्रेष्ठ अटु चंद्रक्षय तांकु कल्पना न थाई आंभर हृदय एहांक उपरे वंश शश बिंदु राजा सप्तद्वीपा पृथ्वी रे पाई बसे पूजा 3,60,000 भारी जाबर भारी जाके 10 पुत्र 10 बधुतार पुत्र के जे 10 पुत्र हेले 10 नाती नाती के जे 10 10 दुहिता उत्पत्ति एही अनुक्रमे 10 पुरुष वर्धन धन जन गोरु गाई लक्ष्मी विद्यमान कहते न सरई जे कुटुंब महिमा नवद्वीप 7 सिंधु अटे जार सीमा इंद्र चंद्र वरुण जे कुबेर भास्कर 33 कोटि देवता अधीन जहार ब्राह्मणे आसी से बहु दिन राज्य कला सेही वंश ब्रह्मा निंदा करी नाश गला एही वंशे जात हेले नहुष नृपति महाराजा बोली हेला जगत रे ख्याति स्वर्ग मंच पाताल से करी पारे जय मुनि की से हास्य करी अल्पे गला क्षय आंभर कोपरे जीवे ए समस्त नाश तेणु आंभंकु सभारे कले उपहास एते बोली मुनि बर कोप भर होई रंग सभारु ओह्लाई गले लज्जा पाई बेनी नयनरु पुरी बहे अश्रुधार मधुबन कटकरु होइले बाहार जमुना नदीर कूले बहु दूर गले मोर हटा देशे पशि डाहाळे मिलिले मणिभद्रा बोली अछि एक नदी गोटी प्रभातरे नित्य कर्म सारी तपनिष्ठी कंदमूल फल तहि करिण आहार मध्याह्न समय तहु होइले बाहार अनेक वन पर्वत शाल शिलालता अगम्य निर्झर नीति जाए ब्रह्मवेत्ता जादव जिंघा समने अछंती से घेनी मथुरा कटक ध्वंस करिले से मुनि क्षुधा तृषा निद्रा आदि करी विवर्जित पश्चिम मूर्ति तहु हेले तपोवंत बेनी मास पर्यंते से चाली दिबाराती अन्न बिहुने दुर्बल विचलित मति सखा सहोदर बंधु संगे केही नाई बेनी मासे प्रवेशिले रुद्र गंगा जाई उत्तर वाहिनी से ही पुण्य महानदी मेरु कंदरु आसुछि पर्वत भेदी से नदी रे नित्य कर्म सारी काशीवासी शिवंक पाद उदक बहे 12 मासी 84 कोटि जोगिनी कोटि चंडी घेनी नित्य कर्म सारी हिमवंतर नंदिनी कार्तिक गणेश नंदी भ्रुकुटी सहिते अनंत कोटि चंडिका गण स्नान नित्ये रविर द्वादश वन नदी बेनी कूले अपूर्व शोभावन से तरु पुष्प फले कपिलास पर्वतरु अम्बावन जाए 300 तोटा से सबु फलमय से तोटार तले शूद्र घैरव सीमा मंदर गिरी की से ही पर्वत उपमा से गिरी गोटा को रुद्र गंगा नदी लागे शिव गंगा नदी नामे झर तल भागे से झर कूले दुर्वासा पूर्वे थिले रही ब्रह्मज्ञानी बोली तही गुंफाए अछई सुरंदर नामे तही एक इंद्र थिला अगस्ती को बोले से ही हत ज्ञान हेला समय क बंचिला से गुंफा मध्य थाई रुद्र बर पाई पूर्ण स्वर्ग को गमई।
ଗୁମ୍ଫାର ଦ୍ୱାରେ ଅମର ନାମେ ଅଛି ବଟ, ସେଠାବରେ ପାତାଳକୁ ଫୁଟି ଅଛି ବାଟ। ମୟ ନାମେ ବ୍ରହ୍ମା ସର୍ଜିଥିଲା ଗୁମ୍ଫା ଗୋଟି, ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳକୁ ପଥ ଅଛି ଫୁଟି। ସେ ଗୁମ୍ଫା ପାଶେ ମିଳିଲେ ଗର୍ଗ ମୁନି ଯାଇ, ବଟ ତଳେ ବସେ ଦଣ୍ଡ କମଣ୍ଡଳୁ ଥୋଇ। ଗୁମ୍ଫାର କବାଟ ଫେଇ ପଶିଲେ ଭିତରେ, ଏ ସ୍ଥାନେ ରହିବା ବୋଲି ବିଚାରି ମନରେ। ସ୍ଥାନ ଯତ୍ନ କରି ମୁନି ସାରି ନିତ୍ୟ କର୍ମ, ସନ୍ଧ୍ୟା ସାରି କଲେ ଦେବ ବେଦାଙ୍ଗ ପଠନ। ଷୋଡ଼ଶ ପଞ୍ଚ ଅକ୍ଷରେ ଦେବ ପୂଜା କଲେ, ଦେବତା ପିତୃଦର୍ପଣ ସମସ୍ତ ସାରିଲେ। ଏମନ୍ତେ ଅହିକ କର୍ମ କଲେ ଯଥା ବିଧି, ପଞ୍ଚଭୂତ ଆତ୍ମାକୁ ସେ ଆହୁତିଲେ ଶୋଧି। ଇଷ୍ଟ ଦେବତା ତୋଷିଲେ ସନ୍ଧ୍ୟା ପୂଜା ସାରି, ତୁଳସୀ ଜଳ ହସ୍ତରେ ଘେନି ତପଚାରି। ବ୍ୟାଘ୍ର ଚମ୍ର ମାଡ଼ି ବସି ଯୋଗେ ମଗ୍ନ ହୋଇ, ପଞ୍ଚାକ୍ଷର ମନ୍ତ୍ର ଜପ କଲେ ମନ ଦେଇ। ପ୍ରକୃତି କି ତ୍ୟାଗ କଲେ ଛାଡ଼ି ଲୋଭ ମୋହ, ଖରା ବରଷା ନ ମାନି କଷ୍ଟ ସହି ଦେହ। ମନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଏକତ ସକଳ, ନ ଜାଣିଲେ ରାତ୍ର ଦିନ ପ୍ରାତ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳ। ଭାଙ୍ଗିଲା କାଷ୍ଠା ସମାଧି ସଂସ୍କାରର ରୀତି, ଲାଗିଲା ତ ପଞ୍ଚଭୂତ ଆତ୍ମାର ସୁଗତି। ଶୁଖିଲା ରକତ ମାଂସ ଆଦି ଅସ୍ଥି ନାଡ଼ି, କାଷ୍ଠ ପାଷାଣ ମୃତ୍ତିକା ନ ପାରିଲା ବାରି। ଲାଗିଥାଇ ଶୁଷ୍କ କାଷ୍ଠେ ଯେ ସନେ ବକଳ, ତେସନ ପ୍ରକାରେ ମୁନି ମନ ପରିମଳ। ଶୁଖିଲା ରକତ ମିଶା ହାଡ଼ ହେଲା ପିଣ୍ଡ, କେବଳ ଦିଶଇ ନାସା ଚକ୍ଷୁ କର୍ଣ୍ଣ ମୁଣ୍ଡ। ପର୍ବତର ଖୋଲ ପ୍ରାୟ ଦିଶେ ବେନି ଡୋଳା, ନାସିକା ବିବର ଦୁଇ ଦିଶେ ଖୋଳା ଖୋଳା। ନିଶ୍ୱାସ କେବଳ ଚାଲୁଅଛି ଧୀର ମାତ୍ର, ଦେଖିବାକୁ ଭୟଙ୍କର ଦିଶେ ତାର ଗାତ୍ର। ଏକ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଯେହି ଅନ୍ତର୍ଗତେ ଧ୍ୟାଇ, ପଞ୍ଚାଶ ଅକ୍ଷର ମନ୍ତ୍ର ଏକାଶେ ଜପଇ। ଗନ୍ଧ ମୁଦ୍ରା ଭେଦେ ବସେ ଆସନକୁ ମାଡ଼ି, କାଉଁରୀ ମଣ୍ଡଳେ ଅଛି କବାଟକୁ ପାରି। ଷଡ଼ଚକ୍ର ପଞ୍ଚାଶତକ୍ଷର ସଙ୍ଗ ମେଳ, ଅଲେଖ ଚକ୍ରେ ସହସ୍ରେ ଦଳ ଯେ କମଳ। ତହିଁ ଉପରେ ଭ୍ରମର ଜୀବ କରେ ବାସ, ମହାଶୂନ୍ୟ ଭେଦ ତହିଁ ଲାଗେ ବହ୍ନି ତ୍ରାସ। କହନ୍ତି ଶୁକ ଏ ପଞ୍ଚବଦନର ଧ୍ୱନି, ଅସଂଖ୍ୟ ଜପ କଲା ସେ ଗାର୍ଗ ମହାମୁନି। ବ୍ରହ୍ମଲୋକ ବିଷ୍ଣୁ ଲୋକ ବାସବ ସହିତେ, କମ୍ପିଲେ ଗନ୍ଧର୍ବ ବିଦ୍ୟାଧର ଯେଝା ମତେ। ଘୋର ତପ କଲେ ବସି ଗର୍ଗ ମହାରୁଷି, ଜାଣିଲେ ତା କପିଳା ସେ ଥାଇ କାଶୀବାସୀ। ବୃଷଭ ପିଠିରେ ଚଢ଼ି ଅଛନ୍ତି ଧୂର୍ଜଟି, ପ୍ରବେଶୀ ଦେଖିଲେ ଧ୍ୟାନ କରେ ଋଷି ଗୋଟି। ବିରାଜ ଈଶ୍ୱର ଚନ୍ଦ୍ର ପ୍ରାୟ ସ୍ୱାମୀ ମୁଖ, ଡିବି ଡିବି ଡମ୍ବରୁ ଯେ ବାଜେ ଶୂନ୍ୟ ଶିଖ। ଶିରେ ଦିବ୍ୟ ଜଟା ଭାର ଲମ୍ବେ କୋଟି ଭାଗ, ତ୍ରିଶୂଳ ଡମ୍ବରୁ ଧନ ପିନାକ ଯେ ନାଗ। ବିଭୂତି ଲେପନ ଅଙ୍ଗେ ଧବଳିତ ତନୁ, ତ୍ରିଲୋଚନ ସୋହେ ଯେହ୍ନେ ବହ୍ନି ଚନ୍ଦ୍ର ତନୁ। କପିଳାସରୁ ବାହାର ହେଲେ କାମରୂପୀ, ଗଙ୍ଗା ଦେବୀ ଶିରେ ଜଟା ମଧ୍ୟରେ ଅଦ୍ୟାପି। ଗଙ୍ଗାଧର ନାମ ଯେଣୁ ବହିଛନ୍ତି ହର, ବୃଷଭ ଆରୋହୀ ସ୍ୱାମୀ ଚାଲେ ଅବନୀର। ମନେ ମନେ ଆନନ୍ଦ ଯେ ହେଲେ କାଶୀବାସୀ, ଏ ତୁମ୍ଭର ତପେ ତୋଷ ହେଲୁ ଆହେ ଋଷି। ଅମୃତ ନେତ୍ରେ ଚାହିଁଲେ ଦେବ ଦେବର, ତତକ୍ଷଣେ ନବ ଯୁବା ମୁନିର ଶରୀର। ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଦେଖି ମୁନି ଉଠିଲେ ଆସନୁ, ଶତ ସହସ୍ର ପ୍ରଣାମୀ ଋଷିଙ୍କର ତନୁ। କରପତ୍ର ଯୋଡ଼ି ମୁନି କରି ବହୁ ସ୍ତୁତି, ଜୟ ତୁମ୍ଭେ ନିରାକାର ନୀଳାରମ୍ଭ ମୂର୍ତ୍ତି। ଜଳସ୍ଥଳ ଅନଳ ଯେ ତୁମ୍ଭେ ସର୍ବମୟ,
अविनाशी पुरुष तु सर्वदा अक्षय अंधकुष्ठी दरिद्रंकु करु तु उद्धार तुम्भर महिमा देव पारु अपार स्वर्ग मर्त्य पाताल को जिणी सर्व परे सनातन नित्य मूर्ति तुम्भे संसारे तांडव नृत्य रे नाथ तोर भोल महती अचिंत्य चिंतामणि तू जुग जुग गति तुम्भ प्रसन्न संसार हुए आत जात सनातन पुरुष तु विश्व पिता मात अष्टांग जोग साधने सिद्ध तोर तनु अमृत लोचन तोर चंडानल भानु पृथ्वी जे आपते जबायव्य आकाश पंचभूत आत्मा परे करी अछि बास नमस्ते हे सदानंद उमा प्राण बंधु नमस्ते हे सदानंद कृपा जल सिंधु नमस्ते हे सदानंद महाकल्प जोगी नमस्ते हे सदानंद सर्व परित्यागी कीट पतंग आदिर वेदना तू जाणु मोला हजिला लोक कुले उठाई आणु दुदुराग ईशबेल पत्री दुर्भाग्यते काली प्रतिमा थापी जे करे पूजा नित्य इंद्रपद चलाचल विभूति पांति महिमा सागर नाम पंचम वेदंती छामुरे झांझ बजाई जाए नाची नाची दिगपाल संपद को दिय प्रभु जाची तुम्भर महिमा देव कही न पारई मुकी कही विमानव देह गोटा बही किंचित भक्ति देव घेनिमा मोर महाभय मन भ्रांति फेड़ी कृपा कर श्री विश्वनाथ चरणे रहु मोर सेवा अच्युत दास कवि की गति मुक्ति देवा ए प्रकार स्तुति कले गर्ग महारुषि तो से अनादि शंकर धीरे धीरे भासी बर माग गर्ग मुनि तुम्भ मन इच्छा होइलु प्रसन्न आम्भे पुराइबु बांछा काय कदर्थ न करी कल बहुतप पाइब परम गति खंडी सर्व पाप गर्ग बोइले तुम्भे तो अट अंतर्जामी मुकिस कहिबी तुम्भे कि न जान स्वामी अनेक भर्सना करी बोइले जादवे से अपमान खंडीब सदा शिव एबे सर्व जादव जे मनते पारे मुहि जीणी तेसने को आज्ञा मते देवा सोल पाणी रामकृष्ण आज्ञा मते हारिबे करणे देवता गंधर्व गण जिणी जणे जणे आसिबे जेबे ब्रह्मादि देवे परिघाई से मते संग्रामे हारी जीवे लज्जा पाई निश्चय प्रसन्न होइल जेबे काशीबासी आने कार्य नाही मते ही बर दियसी ईश्वर बोइले तुम्भे अट ब्रह्मचारी राग मद अहंकार नाही जे तुमरी काय कदर्थ न करी पाइल ए धर्म करिबी कि तुम्भ प्राय ऋषि पाप कर्म संग्रामे करंती गोरु विप्रशिर छेद आंभ परा लोक को न गला हत्याबाद आबर विशेष तुम्भे आसी हेल वृद्ध अवसान समय रे करिब कि युद्ध एबे आंभ कथा तुम्भे शुण परमाण इह पर लोके हेबे तुम्भଙ୍କୁ कारण जादवଙ୍କୁ जिणिबाकु କରିଛ विचार आपे न मारी ताहांकु पर हस्ते मार आबर तुम्भ संपद अछि तहि रही संतान बिहुने प्राणी मोक्ष गति काहि एबे एक पुत्र तोर हेब बलवंत सकल जादव बल जिणी बसे पुत्र हारिबे श्रीराम कृष्ण आदि ताकुरणे शपथ द्वीप सागर जिणी बसे जणे कराइब आपणार कार्य पुत्र हस्ते साधु साधु शुभिब जेति निज जगते पुत्र जेबे पाइबटी पितृ कार्य करी तहि कि बड़ छई बोले त्रिपुरारी गार्ग मुनि बोइले जे तुम्भे अंतर्जामी ए तुम्भ आज्ञा लंघन करिब के स्वामी
सर्वभूत आत्मा तुम्भे अनादि शंकर ए अपमान संसार उधारिण धर वृद्ध काले मोते जेबे कर पुत्र दान एणिकी जस लभिब पुण्य कर्म मान पुत्र दिए भक्ति पुणी पुत्र दिए मुक्ति अपुत्रिक प्राणी कर नाही सदगति स्थावर जंगम कीट पतंग ए चारि पुत्र दुहिता संपद सीना सबु करी संसार मध्य पातकी मुहि जे बोलंती अपुत्रिक हेले नरक रौरवे पड़ंती एबे महादेव आश्रा कली वृद्ध काले महापातक बाधा मगला एते बेले तुम्भ परा प्रभु केते भाग्य पाइलीटी जुगे जुगे गृहाइल कथा हे दुर्जटी जे बण पुत्र मते हे देव सदा शिव जन्म हेबा मात्रे से ही नव जुबा हेब ब्रह्मा इंद्र रुद्र आदि जिणी बसे रणे जादव माने जिणी बसे ही एका जणे असाधने सर्व विद्या हेब तार सिद्धि भूत भविष्यत वर्तमान यथा विधि धनवंत बलवंत हेब महाराजा करिबे राजाधिराजा माने पाद पूजा खड़गे न छिड़िब से न बुड़िब जले पवने न उड़िब न पोड़िब नले ब्रह्म शक्ति रुद्र शक्ति विष्णु चक्र आदि इंद्र वज्र सहिते ता शरीरे न भेदी देव दानव मानव जुझी परिघाई समस्त तो तार तहि जीवे लज्जा पाई भो देव एसन पुत्र देव ए प्रकारे तदस्तु देव बोइले मुनि शंकरे आहे गार्ग्य तुम्भ मन बांछा एबे पूरी प्रसन्ने बोइले हर शुण आहुरी कालीर दिवस अंते रात्र अर्धभागे कन्याए प्रवेश हेब आसी तुम्भ आगे से तुम्भ भारी जाहेब तुम्बे तार पति उभयंक अनुमते बढ़िब पीरति महाबल पुत्र तहि हेब उत्पन्न से पुत्र जोगु तुटिब तब अपमान स्वर्ग मर्त्य पाताल से जिणी पुरतिनी रामकृष्ण सहित रे सकल मेदिनी जेड़े होइले तेड़े से होई बलवंत अवहेले जिणी बसे सर्व जादवंत एते कही अंतर्ध्यान हेले काशीवासी कपिलास मंडल रे मिलिले कआसी गार्ग्य संतोष होइले शिव वर पाई भट्ट तले बसिले करुषि बाट चाही सुख बोइले हपुण परीक्ष नृमणि श्री भागवत पुराण पुण्यमय वाणी पवित्र गंगा जल ए ग्रंथ भक्तिमय 67 अध्याय थे समाप्त होए अच्युतानंद कबीर भागवत दीक्षा दिन राति शरण मु कर मोते रक्षा कालदम नत्पति एथु अंते कहंती जे पुणी सुखपति शुण तुम्भे सावधाने सुभद्रार नाती त्रेता जुगे जम्बुमाळी नामे जणे थिले रामायण युद्धरु से उबुरी नथिले सुमुखा दुर्मुखा बोली तार बेनी सुत श्रीरामर सरे से ही हेले प्राणे हत सुमुखार भारी जा विडम्बा बोली बामा गर्भवती होइथिला से राक्षस रामा स्वामी मला बेले तार जान 5 मास दिनु दिनु गर्भ बढ़े चंद्रमा सदृश पितार मंदिर जाई प्रवेश होइला पद्मनाभ नामे पुत्र तहि जात कला तार पराक्रम बढ़े देह अनुरूपे लंकार विजय रहिला से जम्बू द्वीपे कृतांतक स्वरूप की जात आसी हेला मध्याह्न बाल आदित्य तेजरे जिणिला से रांडी पेटर छुआ मामु घरे बढ़ी
ମଉଳା ରାଜ୍ୟକୁ ବଳେ ବସିଲା କମାଡ଼ି। ସେତୁ ବନ୍ଧ ଠାରୁ ଜାଣ ହିମବନ୍ତ ଯାଏ, ଅକଣ୍ଟକ ରାଜ୍ୟ ଭୋଗ କରଇ ନିର୍ଭଏ। ସେ ପଦ୍ମନାଭର ପୁଅ ମୁଢ଼ାସୁର ହେଲା, ବଳବନ୍ତ ପଣେ ସେହି ଲଙ୍କା ଭୋଗ କଲା। ମୁଢ଼ାସୁରର ନନ୍ଦନ ଲୋହାସୁର ବୀର, ଏହାର ନନ୍ଦନ ହେଲା ତ୍ରିଜଟା ଅସୁର। ସ୍ୱୟଂ ଜମ୍ବୁ ବୋଲି ପୁତ୍ର ତ୍ରିଜଟାର ହେଲା, ସେଠାରୁ ଦମନ ବଳ ପୃଥିବୀ ଘୋଟିଲା। ସଂସାରେ ଦମନ ବଂଶୀ ନେଲେ ଆଦ୍ୟ ପାଟ, ବଂଶେ ବଂଶେ ପାଳନ୍ତି ଏ ରାଜା ସମରାଷ୍ଟ୍ର। ଅସୁରଙ୍କ ବଂଶ ଏ ଯେ ସୁରଙ୍କର ବାଦି, ସୁର ଅସୁରଙ୍କ ବାଦ ଏ ବିଧି ପ୍ରସିଦ୍ଧି। ସେହି ଦମନ ବଂଶୀ ଯେ ପୃଥିବୀରେ ଖ୍ୟାତ, ସଦା ଦମନ ବୋଲି ଯେ ଏକ ରାଜା ଜାତ। ପ୍ରତିଜ୍ଞାବନ୍ତ ସେ ବଡ଼ ବିଚକ୍ଷଣ ରାଜା, ଅନେକ ଭୂପାଳ କଲେ ତାର ପାଦ ପୂଜା। ଅକଣ୍ଟକ ପିତାମହ ରାଜ୍ୟ ଭୋଗ କରି, ବଳେ ତାକୁ ତିନି ପୁରେ ନାହିଁ କେହି ସରି। କେଡ଼େ ବଡ଼ ରାଜାର ଏ ଧାତା ଘଟ ସୂତ୍ର, 60 ସହସ୍ର ଭାରିଜା ନାହିଁ ଗୋଟା ପୁତ୍ର। ଅନେକ ଧନ ବ୍ୟୟ ସେ କଲା ପୁତ୍ର ପାଇଁ, ସନ୍ତତି ନହିଲା ବୋଲି ବ୍ୟାକୁଳେ ଭାଳଇ। ବହୁତ ସୁବର୍ଣ୍ଣ ଅନ୍ନ ବସ୍ତ୍ର ରାଜା ଦେଲା, କାୟକ ଦର୍ଶନ କରି ତପ ଆଚରିଲା। କୌଣସି ମତେ ନହିଲା ଯହୁଁ ପୁତ୍ର ଜନ୍ମ, ଅଗସ୍ତି ଯାଗ କରିଣ ଦେଲେ ଚରୁଅନ୍ନ। ମେଖଳା ନାମେ ରାଜାର ନାରୀ ରୂପବତୀ, ପବିତ୍ର ପାଟ ବଂଶୀ ସେ ଅଟେ ମହାସତୀ। ସେହି ସତୀ ଚରୁଅନ୍ନ ଭୁଞ୍ଜିଲା ସନ୍ତୋଷ, ଦୁହିତାଏ ତାର ଜାତ ହେଲା 10 ମାସେ। ସର୍ବଗୁଣେ ସୁଲକ୍ଷଣୀ ସେହି ରାଜଜେମା, ରମ୍ଭା ଉର୍ବଶୀ ପାର୍ବତୀ କିବା ଲକ୍ଷ୍ମୀ ବାମା। ଅନେକ ଯତ୍ନେ ରାଜା ସେ କନ୍ୟା ପ୍ରତିପାଳି, ଅପୁତ୍ରିକ ପୁତ୍ରୀ ତାର ନାମେ ଯେ ଗୋପାଳି। ଦିନୁ ଦିନ ସେ କୁମାରୀ ହୁଏ ବର୍ଦ୍ଧମାନ, ବିକାଶେ ଜାଜ୍ୱଲ୍ୟମାନ କାନ୍ତି ଅନୁମାନ। ନାବେ ସେ କେଶ ତାର ଦିଶେ ଦିବ୍ୟ ଶୋଭା, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ 16 ବରଷା ଯୁବା ମନଲୋଭା। ଅନେକ ବର ବରିଲା ତାର ଅନୁରୂପେ, ସପ୍ତ ପାତାଳ ସପ୍ତ ସ୍ୱର୍ଗ ସପ୍ତ ଦ୍ୱୀପେ। ରାଜା ମହାରାଜା ଦେବ ଗନ୍ଧର୍ବ ସହିତେ, ଲକ୍ଷଣବନ୍ତ ବାଛିଲା ତିନି ପୁରେ ଚିତେ। କନ୍ୟାର ନିମନ୍ତେ ରାଜା ସ୍ୱୟଂବର କଲା, ତାହାର ମନକୁ କେହି ବର ନ ରୁଚିଲା। ଅବିବାହୀ ହୋଇ ଝିଅ ରହି ପିତା ଘରେ, 3 ବେଳ ବୁଝେ ରାଜା ଗୃହର ବେଭାରେ। ମୁନିଙ୍କର ଯଜ୍ଞରୁ ସେ ହୋଇଅଛି ଅନ୍ନ, ମହାମନ୍ତ୍ର ସୁମରିଣ ତୋଷ ଦେଲେ ଜନ୍ମ। ଅନରୁ ଜାତ ହୋଇଛି ଯେଣୁ ସେହି ନାରୀ, ପୁତ୍ର ନଥିବାରୁ କଲା ରାଜେ ଅଧିକାରୀ। ଅଶୋଗଜ ଆଦିଙ୍କର ଜାଣେ ମର୍ମ ସର୍ବ, ଅଙ୍ଗବଳ ତାର 5 ଅକ୍ଷୌହିଣୀ ସର୍ବ। ପିତାର ସମ୍ପଦ ଭୋଗ କରେ ମନ ଇଚ୍ଛା, ସାଦୃଶ୍ୟ ବର ନ ପାଇ ସ୍ୱାମୀ କରେ ବାଞ୍ଛା। ସମୟେ ଦାସ ଦମନ ରାଜ୍ୟ ତାକୁ ଦେଇ, ଅପୁତ୍ରିକ ଦୀକ୍ଷା ଘେନି ବନରେ ବୁଲଇ। ପିତାର ପୁତ୍ର ନାହିଁ ସେ ଅପୁତ୍ରିକ ଯହୁଁ, ସର୍ବେ ବିଚାରି ଝିଅକୁ ରାଜା କଲେ ତହୁଁ। ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ସମସ୍ତେ ତ କଲେ ପାଦ ପୂଜା, ଦାନ ଧ୍ୟାନ କରି ହେଲା ସେହି ମହାରାଜା। ସୁକ୍ଷେଣ ଗୋପାଳି ଶିରେ ବନ୍ଧାଇଲା ପାଟ, ଅଚିନ୍ତେ ରାଜ୍ୟପାଳଇ ଘେନି ନିଜ ଥାଟ। ରଥ ଗଜ ଅଶ୍ୱଥାଟ ତାର ଅଳକଣା, ସଂଗ୍ରାମେ ସେ ମହାରାଜା ହେଲା ଜଗଜିଣା। ସାମାନ୍ୟ ଶତ୍ରୁ ନାହିଁ ସେ ଅକଣ୍ଟକ ପୁରୀ, ଚନ୍ଦ୍ରଚୂଡ଼ କଟକକୁ ସୁଖେ ଭୋଗ କରି। ଶୁଣ ପରୀକ୍ଷା ବଦନ୍ତି ଶୁଣି ଶୁକ ବ୍ରହ୍ମା, ଦଇବ ଯାହା କରଇ ନାହିଁ ତା ଉପମା। ସବୁଦିନେ ସେ ଗୋପାଳି ନାମେ ମହାରାଏ, ନବକାଶରେ ଲୋକ ଦୂର କରିଦିଏ। ସୋନେ ନିର୍ମାଣ ମନ୍ଦିରେ ଅଷ୍ଟରତ୍ନ ଦେବୀ,
तापरे विचित्रासन गगन को भेदी से सिंहासन उपरे माणिक्यर खट तार उपरे हंसुली तुली से मुकुट सेवती पाखुड़ा अछि ता उपरे सिंची पनीर पाणी कर्पूर गुंडी तही बिंची 60 सहस्र नायिका एकु एक शोभा चंद्र चामर बिंचणी धरी होई उभा सुचिरे कमजे इंद्र गोकुल चांदुआ झलकंती त्रोणा बम पंती पंती नुआ तड़प अगर धूप काठी फूल बास आमद सुगंध परिमळे चौपास मल्ली मालती अशोक चंपा नवदळ सेवती पाखुड़ा दंडा लंबे माळ माळ मणि माणिक्य मुकुति चित्रपाट गंठी माला खंजी झुंपा पुंजी सुवर्णर कंठी दहंते न सरे जेते मंदिर महिमा आपे निर्माण करिछि ताहा विश्वकर्मा क्षुधा तृषा निद्रा छाड़ी होइछन्ति रुंड सहस्रे बखरा घर मौड़ी दिखंड आगु असुर भुवन मदे मतुआली सुरा संगते नबात भुंजी करी केली से पुरे नियबकाश गोपाली जुबती सन्निधिरे खटिछन्ति लखे कनृपति विचित्र पलंक परे विजे कला जाई पारुषे अनेक सुरा मांस छन्ति थोई जाति अनुरूपे कले सकले भोजन पूजिले अष्ट बेताल छाड़ी निरंजन छाड़ी गला निद्रावती घारे काम जोर आपणा शरीरे आपे चाहि निरंतर बेशवसन सकल पकाइला फेड़ी विवस्त्र होई पलंके अछई पहुड़ी रसाणीला सुना प्राय विराजई काए काम जोर बाधा पाई उन्मत्त होए सुवर्ण लिंग पराय विराजे उरज पुरुणा पत्र जानिता जंघल कौच हर डंबरु पराय मझा तार क्षीण नाही पटांतर ताकू एमंत संकीर्ण एमंत रूपकू आपे देखई नयने बाहुबेनी हस्ती थोर हस्त प्राय मने अपूर्व माणिक्य कंठी विराजई गळे सुवर्णर हार गोटी अछि तार बळे अभेद मंडल नासा परे दिव्य गुणा चंद्रमंडल मुख को किए जगजीणा पाखुड़ा सेवती माथे वीर बेश कला श्रीमंत मुख को से ही दिशे बड़ तोरा जाति पद्मिनी स्त्री से अपूर्व सुबेश लावण्य रूपे महिला चाहि 10 दिश विशेष महाराजा से करे राज्य भोग भोग अनुक्रमे होए वर्धमान रोग नयन मन इंद्रिय अछि के निग्रही कीट ब्रह्म परिजन्ते जेबा देह बही स्त्री की एक पुरुष धाता घटाइछि रात्र होइले दिवस एक तही गछि पाप कले पुण्य किछि अवश्य बखाणी वेद शास्त्र प्रमाण रे अछई निर्माणी राजा हेउ प्रजा हेउ हेउ अन्य बा देवता हेउ असुर नर हेउ बा शरीर बही काहाकू नाही काम बाधा स्त्री बा पुरुष हेउ करई श्रद्धा भरसी बोलिबाकू के भाजन नुहई महाराजा ए खटंती दास प्राय होई विवाह पाई लहिले बर पिता जेते बर मन को न गला नहीं कदाचिते समय कदे हबही मत गर्व हेला फूल फुटिले रहे कि आपणे बोइला बढ़िला बयस अनुक्रमे काम खेद आपे पंडिता जानई तोते तार भेद मनरे विचारी से ही गोपाल जुबती सुबोस पुरुष चिंता करू थांती नीति बड़ी मापणे काहाकू न बोलई फेड़ी शयने सपने काम जोर बसे माड़ी आपणार अंतर्गते विचारई बुद्धि जन्म मोर कारण होइला अवधि महाराजा कोले मुहि
ହୋଇଲଇଁ ଜାତ ଏ ସନକ ମହାପାପ ଜିଲା ମତାତ। ପୁତ୍ର ଗୋଟିଏ ନହିଲା ଜାତ ତାହାଙ୍କର, ଦୁହିତାଏ ଜାତ ହେଲି ମୁହିଁ ତାଙ୍କ ଘର। ମୋ ପାଇଁ ତ୍ରିବାର ପିତା ସ୍ୱୟଂବର କରି, ଅନେକ ବର ମୋ ପାଇଁ ଆଣିଅଛି ହରି। କାହାକୁ ବି ଭାନ ହେଲି ମୁହିଁ ଆଣ୍ଟ ପଣେ, ସଂସାର କର୍ମ ଛାଡ଼ିଲି ସିନା ଅକାରଣେ। ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କର ଲଙ୍ଘିଲି ବଚନ, କଟାଳ ପଡ଼ିଲା କୂଳ ରଖିବି କେଶନ। ପିତାର ପୁତ୍ର ଥିଲେ ମୁଁ କିମ୍ପା ରାଜା ହଅନ୍ତି, ପର ପରିବାର ହୋଇ ସୁଖେ ଦିନ ନିଅନ୍ତି। ସ୍ୱୟଂବର କାଳେ ମୁହିଁ ଯାକୁ ବରିଥାନ୍ତି, ତାହା ସଙ୍ଗେ ରହି ଘର ଦ୍ୱାର କରିଥାନ୍ତି। ଏବେ ଯେବେ ସେ ରାଜ୍ୟରୁ ଗୋଟିଏ ତରିବି, ପିତା ନ ଜାଣି କେମନ୍ତେ ଏହା ମୁଁ କରିବି। ଭୃତ୍ୟ ଲୋକେ ଦେହ ଦେଲେ ହେବ ଉପବାସ, ନୃପତି ହୋଇ କେମନ୍ତେ ବରିବଇଁ ଦାସ। ଅଜରାମର ନୁହଁ କେବେ ଶରୀର, ପଛନ୍ତେ ଲୋକେ ତ ମୋତେ କରିବେ ଧିକାର। କାମଦେବ ବାଧା ଆଉ ସହି ନ ପାରିବି, ଅନଳେ କିବା ସମୁଦ୍ରେ ପଡ଼ି ଝାସ ଦେବି। ପାର୍ବତୀ ତହୁଁ ସଂସାରେ କେହୁ ବଡ଼ ସ୍ଥିରୀ, ଈଶ୍ୱର ଦେବତାଙ୍କୁ ସେ ଅଛନ୍ତି ତ ବରି। ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀ ଯେ ଅଟନ୍ତି ଜଗତର ମାତା, ସେ ପୁଣ ନାରାୟଣଙ୍କୁ କଲେ ନିଜ ଭର୍ତ୍ତା। ରତି ଦମୟନ୍ତୀ ଆଦି ପତିବ୍ରତା ମାଏ, ସବୁରି ଅଛନ୍ତି ଭର୍ତ୍ତା ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ। ଏ ସଂସାରେ ରହି କଲି ମୁଁ କେବଳ ପାପ, କେବଳ ପୁରୁଷ ମୋତେ ଦେଇଅଛି ସାପ। ଅକାରଣେ ହେଲି ମୁହିଁ ଗଣିକାରେ ଲେଖା, ଭୋ ଧର୍ମ ଦେବତା ମୋତେ ହୁଅବାରେ ଶାଖା। କୁଳ କୁଲ ଜାମହର ନୁହଁ ଯେମନ୍ତ, ଦୁଃସହ କାମ ବାଧା ମୁଁ ସହିବଇଁ କେତେ। ଏତେ ବୋଲି ରାଜ ଯେ ମା ବସି ଶୋକ କରି, ବେନି ନୟନ ପଡ଼ିନ ବହୁ ଅଛି ବାରି। କ୍ରୋଟରାଗ୍ନି ପ୍ରାୟ ଦେହ ଅନ୍ତରାଳେ ମନ, କମ୍ପଇ ଅଧର ପୃଷ୍ଠ ଟାଙ୍କୁରାଇଲୋମ। କାମ ବାଣେ ଅସାଷ୍ଟମ ନୃପତି ଗୋପାଳି, ଅନ୍ତର୍ଗତେ ଚିନ୍ତା କଲା ଦେବ ଅଂଶୁମାଳି। ନିରାକାର ନିରଞ୍ଜନ ପ୍ରଭୁ ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ, ଦେବ ଦେବ ଅଟ ତୁମ୍ଭେ ଜଗତର ସ୍ୱାମୀ। ଅନାଦି ଜ୍ୟୋତିର୍ଲିଙ୍ଗ ତୁ ଜଗତ କରତା, ତୁମ୍ଭେ ଏକ ଜଗତର ଅଟ ପିତା ମାତା। ତୁମ୍ଭେ ଯେ ସଞ୍ଚିଲା ନାଥ ଆଉ କେହି ନାହିଁ, ଆତ୍ମାର ଯେ ଆତ୍ମା ତୁମ୍ଭେ ଅଛ ଦେହ ବହି। ମନ ବୁଦ୍ଧି ଅହଙ୍କାର ନାହିଁ ତୁମ୍ଭ ସଙ୍ଗ, 25 ପ୍ରକୃତି ପଞ୍ଚଭୂତର ସଂଯୋଗ। ଠୁଳ ଶୂନ୍ୟ ବିବର୍ଜିତ ତୁମ୍ଭେ ବିଶ୍ୱମୟ, ଅବିନାଶୀ ପୁରୁଷ ତୁ ଅବ୍ୟୟ ଅକ୍ଷୟ। ସକଳ ଦୁଃଖ ସୁଖ ହିଁ ତୋର ପରମାଣୁ, ସର୍ବସ୍ୱରୂପୀ ପୁରୁଷ ସମ ଦୁଃଖ ଜାଣୁ। କିଟୁ ବ୍ରହ୍ମ ଯାଏ ତୁମ୍ଭେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସାହା, ମୁଁ କିସ କହିବି ତୁମ୍ଭେ ନ ଜାଣ କି ତାହା। ଏ ମୋହର ହୃଦ ବେଦ ଫେଡ଼ କୃପାମୟ, ଯେ ମୋହର ନିଜ ଭର୍ତ୍ତା ଆଣି ମୋତେ ଦିଅ। ତୁମ୍ଭେ ଜାଣ ପ୍ରଭୁ କାମ ବାଧା ଦିଏ ଯେତେ, ଏହି କାମ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ନ କଲା ଅବା କେତେ। ତେଣୁ ତୁମ୍ଭେ ପତ୍ନୀ ଏକ କୋଳେ ଅଛ ବହି, ଆବର ପ୍ରଭୁ ଲଗ୍ନ ଲୋକଙ୍କର ସାଇଁ। ମୁହୀନ ପାମର ତୁଚ୍ଛ ହୀନ ମୋର ମତି, ଇହ ଲୋକ ପ୍ରତିକାର କର ଛାୟାପତି। ପାଇଲେ ଭର୍ତ୍ତା ମୋକାୟା ହୋଇବ ପ୍ରତିଷ୍ଠ, ମନ ବେଦନା ଫେଡ଼ିଲେ ହେବ ସିନା ଶ୍ରେଷ୍ଠ। ପୁଣି ହିଁ ଗୋପାଳି ବାଳି ମୁଖେ ବସ୍ତ୍ର ଭରି, ବହୁ ସ୍ତୁତି କଲା ସଦା ଶିବଙ୍କୁ ସୁମରି। ଏମନ୍ତ ଭକତି ତହୁଁ କଲା ନିରନ୍ତରେ, ଈଶ୍ୱର ଆସନ କମ୍ପେ କୈଳାସପୁରେ। ଅନ୍ତର୍ଗତ ଲୟ କଥା ଜାଣି କାଶୀବାସୀ, ତପେ ତୋଷି ଥିଲା ଏଣେ ଗର୍ଗ ମହାରୁଷି। ବୃଷଭ ଆରୋହୀ ପ୍ରଭୁ ଗଲେ ଧାତିକାରେ, ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଯାଇ ଗୋପାଳି ଛାମୁରେ। ଶୂନ୍ୟ ଉଭା ହୋଇ ତହିଁ ବୋଲନ୍ତି ତ୍ରିଶୂଳି, ନିରାଧାର ବଚନ ତୁ ଶୁଣ ଲୋ ଗୋପାଳି। ଯହିଁ ନିମନ୍ତେ ତୁମ୍ଭେ ଗୋପାଉଅଛ ବ୍ୟଥା,
तही कारण तुम्भଙ୍କୁ कही तथ्य कथा रुद्र गंगा बही चंद्र पर्वतर तले ब्रह्म गुंफा अछि सेही नदियार कूले अनेक काळु गुपत सेही गुंफा गोटी गुंफारे थाई चाहिले दिसे वन सृष्टि कहन्ते न सरई से गुंफार महिमा अति जत्ने निर्भा करिछन्ति विश्वकर्मा से गुंफारे रहिछन्ति गर्ग ब्रह्म बेता भूत भविष्यत वर्तमान काल ज्ञाता ब्रह्मांक स्वरूपे से ही अटे मुनिवर वेद मंत्रे निर्जित से अत्यंत सुंदर संतति निमंते करुअछि तप काष्ठा तुम्भे ता शरीरे लागी होइब प्रतिष्ठा से तुम्भर निज भर्ता अटंती जुकते पूर्व अभिशाप तुम्भे जन्म मृत्यु पथे विलंब न कर तुम्भे चल शीघ्र होई बसिछन्ति तुम्भଙ୍କୁ से ऋषि बाट चाहि ताहांकर संगे तुम्भे हेले एक गोष्ठी पुत्रे कजात होइब जिणिब ए सृष्टि सप्तद्वीपा पृथ्वी रे हेब महाराजा देव दानव मानवे करिबे ता पूजा उभय कुल कारण करिब से पुत्र आगु विधाता करिछि ताहा घट सूत्र विलंब न कर तु गजाओ शुभ्र केसी ब्रह्म गुंफारे अछन्ति गर्ग महाऋषि कही तहु अंतर्ध्यान हेले शूल पाणी गोपाली बाली संतोष हेला ताहा शुणी तक्षणे रथ आरोही गला कन्या बेगे प्रवेश होइला जाहि रुद्र गंगा लागे चंद्र पर्वतर तले मिलिला कजाई गुंफार द्वारे रहिला रथरु ओह्लाई सारथी की बोइला तो थाओ एही ठारे एतेक बोली पशिला गुंफार भितरे सारथी रहिला आड़ होई रथ घेनी कबाट फेड़ी पशिला गोपाली कामिनी केश पास को फिटाई खोसिला से खोसा त्रिकल्पी फेड़ी पिंधिला बास झूला मिसा कंकण बाहुटी आदि पिंधि रत्न चूड़ी सीमंते बेढ़ाई मुक्ता माणिक्यर कढ़ी एक फेई करी साड़ी पिंधि आड़ भंगे झूला कांचन घेराई पिंधि दिव्य अंगे पनीर पाणी कर्पूर संगते कस्तूरी बाटी घसिला कदेहे सते पुर करी नासारे सरु बसणी पान खिल भुंजी अपांगे चाहि जगत जन मन रंजी खटणी परिबारिए संगे जेते थिले निजोग जोगाई आड़ होइण रहिले अपूर्व ब्रह्म गुंफा से विश्वकर्मा संची एक खम्ब उहाड़े कोटि खुम्ब रुचि ज्योतिर्मय पुर रात्र दिन ही न जाणी सुवर्णर कांति रत्न राग तेज जीणी बसंत पवन तही बहे धीर धीर 12 मास बहे तही दक्षिण समीर मनोहर भूमि स्वर्ग भुवन शोभा वृद्ध बयस होइले हे बन बजुबा से गुंफारे पशि सते कबाट फेड़ई भितरे गोपाली बाली पशिला कजाई देखिला तहिरे गर्ग ऋषि छन्ति बसी निर्मल आकाशे जेने दिशे पुण्य शशि बंध भेद मुद्रा आदि मन स्थिर करी ईश्वर कहिबा कथा अछन्ति से धरी अन्यथा होइब नाही ईश्वरंक बाणी अवश्य कन्या मिलिब आसी एही क्षणी एहा विचारी मुनि जे थिले बाट चाहि एबेले गोपाली बाली प्रवेशिला जाई मुनिंक समीपे कन्या साष्टांगरे उभा चंद्रमा आगे रोहिणी पाई जेने शोभा ईश्वरंक पासरे कि मिलिले पार्वती कामदेव छामुरे कि उभा हेले रती महालक्ष्मी उभा कि नृसिंहंक आगे मुनिवर बसिछन्ति सिद्ध पीठ जोगे दुई जनकर मन अछई दौड़ी अंग संग हेबा पाई लाज भय छाड़ी
कन्यार मुख को मुनि चाहिले लेउटी दुहिंकर चारि चक्षु हेला भेटा भेटी आलिंगन करी मुनि बसाइले कोले बोइले काहा दुहिता कहतु गो बाळे केमंते अइलु एही गुंफा जे गुपत सिद्ध साधक जानती एहार महत्व समस्तंकु दृश्य नुहे ही बहु गुंफा संदेह फिटु कह गो करी अनुकंपा गोपाली बोइला शुण तु मुनि हे बर चंद्रचूड़ कटकरे मोहि नृपवर मोहर प्रियर दास दमन हटई अपुत्रिक हेबारु से अगस्ती को कही चरुअन देले ऋषि मो माता खाइला 10 मास अंते माता मते जात कला मो पाई मो पिता कला राजा को बरण स्वयंवर हेली मुहि जान तपधन केही राजा मो मन को न आसिले जहूँ निज निज भुवन को फेरी गले तहूँ पिता राज देई मते हेले बनवासी माता तांको संगे गले जान तु ऋषि महाराजा होई मुहि पाळुथिली राज्य मदन जलारे आजी होइण दहिर्य असती भित्तिरे कली सदाशिव स्तुति वृषभ पिठिरे बीजे कले पशुपति प्रसन्न होई बोइले बर माग बाळी मु बोइली मते बर दियो हे कपाळी दुई कूल उद्धारिब पुत्र एक देव अस्तु हेउ बोइले से देव महादेव ब्रह्म गुंफारे अछंती गर्ग महाऋषि पुत्र निमंते बहुत तप करे बसी सेही अविवाहित ही नहिलुत विभा चंद्र रोहिणी पराय पाइब जे शोभा एही क्षणी जाओ तु गो न कर विलंब एते कही अंतर्ध्यान हेले सदाशिव अनुमति देले बरमाला देवी गले गर्ग बोले जहा इच्छा ताहा कर बाळे माला देई ऋषि गले दमन दुहिता बोइला साक्षी रही लभो धर्म देवता मार्गशीर चतुर्दशी तिथि रविवार कृतिका नामे नक्षत्र भोग से दिनर गौर नामे करण जे प्रीति नामे जोग बिच्छा संक्रांति रे से 13 दिन भोग रजनीर अवशेषे पचारिले ऋषि कि नाम तुम्भर कुह आग शुभ्र केसी कुल गोत्र कि तुम्भर संक्षेपिण कह शुणी करी जाऊ मोर मनर संदेह गोपाली बोले असुर कूले मुहि जात राहु राजार दुहिता अटई मो मात धृति नामे गोत्र मुहि पिता घरे थाई विभा नहि बारु पिता अपमान पाई मोते राज्य समर्पिण गले देशांतरे राजा होई रहिली मु चंद्रचूड़पुरे सिंहनाद राज्य अटे मोर मातृकूल अजा अपुत्रिक होई गले जमाल बेनी राज्य को पाइली मुहि राजा होई आहे नाथ मोर नाम गोपाली अटई अकंटक राजे मुहि होइलई राजा सुमने सेवा करंती मोते जन प्रजा मुतुंभ भाविनी एबे हेली यथा विधि सुखे भोग करिबा ना अचल समृद्धि शुणी गर्ग मुनि क्षणे हेले स्तंभीभूत विचारी बोइले आंभे कलु मंद कृत्य चांडाल विवाह होइलु कामे होई मत धर्मशास्त्र परमाणे होइलु पतित दैव घटना कथा के करिब आन पुण पुण विचारन्ते से हित पधन ईश्वर आज्ञा रे मोर नाही किछि दोष आज्ञा लंघिले नरके हुअंता ना बास आवर अगस्ती मुनि यज्ञ रुए जात जाति पद्मिनी स्त्री अटल पवित्र एमंत विचारी पुणी बोइले कमुनि
मन देई शुण दास दमन नंदिनी महाबल पुरुषे कहेब अवतार अवहेले जिणिब गो जानतिनी पुर जन्म हेबा मात्र के से हेब नवजुबा राजा धीराज ईश्वरे करिबे ता सेवा ब्रह्मा विष्णु हर तांको हारी जिबे रणे नवद्वीपे साधिब से जाण एका जणे जादव बल अटंती 84 कोटी अपमान पाई तहु आसी अछि उठी ताहांकु मर्दिब घेनी मोर अभिमान ध्वंसिब मथुरापुर आदि मधुबन जादवे पलाई जिबे भये राज्य छाड़ी स्वर्ग मंच पाताल को क्षणे देव धाड़ी जलस्थल अनल रे नहिबता मृत्यु तू गो राजबाला एहा रखिथिबु हेतु अति जत्न करी प्रिय पुत्र प्रतिपाली ए पुत्र जोगु गणिता हे बुर बितले राज्य रक्षा करिब से बढ़ाइब वंश देव गंधर्वंक दर्प करिब ए ध्वंस गोपाली बोइला तुम्भे सर्वज्ञ पुरुष राजे महाराजा हेब आंभ संगे आस परिबारी होई मुहि करिबि तो सेवा राज्य भोग करी आंभे सुस्थ रे रहिबा मु तुम्भ निज भारी जा तुम्भे मोर पति मिलई जेबे संपत्ति छाड़ई के जति विलंबन करी रथे चढ़वे गई एते बोली गोपाली जे पाद धरी सोई गर्ग मुनि बोइले गो शुण संघातुणी संतोष होइलु आंभे तुम्भ वाक्य शुणी तुम्भे जे बोलो सुंदरी राजे जीवास तुम्भर अन्न भुंजिले लागिब ना दोष तुम्भे आंभ निज भार्या जुगल जुगते गंधर्व विधि रे विवाहेलु आंभे तोते भारी जा अर्जिला अन्न भुंजे निज पति सते जन्म जाए पाए से नरक गति मूर्ख धम ताहार मुख को न चाही नपुंसक पुरुष रे लेखा हुए से ही जेवण पुत्र पितार अन्न को भुंजई वंशे भाग्यवंत ताकु सरी के नुहई धन्य पुत्र धन्य तार अटे पिता माता उत्तम लोक संगे से हुई गणिता ज्येष्ठ भ्रात द्रव्य करे कनिष्ठ जे भोग मध्यम लोकरे तार गणना संजोग भुंजई माता अर्जिला धन जेउ पुत्र अधम संगे जे पुत्र हुई गणित जाणु जाणु के मन्ते गो करिबुए कर्म आंभर लंघते सखी जीव सबु धर्म जहिर निमन्ते आंभे कलु एड़े कष्ट से काया गोटा आंभर हेब प्रतिष्ठ ईश्वर मुखु शुणिलु जेणु सिद्ध वाक्य तेणु सिना तोर संगे बढ़िला सराग बेल काल जानी तुम्भे मिली आंभ आगे बलवंत पुत्र तेणु प्रसविब जोगे उभयंक अनुमते बढ़िला पीरती तुम्भ कहन्ते जानिलु एबे तुम्भ नाती न जानिया संग संग कले दोष नाही जाणु जाणु पाप कले निश्चय नाश जाई तुम्भे आंभर कुटुंब आंभे बंधु अटु किछि दिन इच्छा हेले सिना जाई भेटु एबे तुम्भर नगर को बेग होई जा जा जन्म हेले कुमर कु कर तही राजा एथकु अन्य मन न कर शुभ्र केसी एहा कहिण मौन हेले गर्गरुषि मुनिर बचने शांति गोपाळीर नाती बोले मो जन्मे सफल होइला ए घांती जहि निमन्ते मन को लागुथिला व्यथा एबे सफल होइला मोर सेही कथा मुनि बचने अवज्ञा मुकी करि पारी एमंत मने विचारी से गोपाळी नारी नमस्कार करी तही बाहर हुई निज राज्य प्रवेशिला रथरे आरोही
ନବର ଭିତରେ ପଶି ସାରି ନିତ୍ୟ କର୍ମ ଭକ୍ତି ଅଭକ୍ତି ଯେମନ୍ତେ ଅଛି ପୂର୍ବ ଧର୍ମ ଏସନକ କୃତ୍ୟ କେହି ନ ଜାଣନ୍ତି ଆନ ଦିନୁ ଦିନ ଗର୍ଭତାର ହେଲା ବର୍ଦ୍ଧମାନ ପାତ ମନ୍ତ୍ରୀ ଆସ୍ଥାନରେ ଥାନ୍ତି ଯେତେ ରହି ଭୟରେ ତାହାକୁ କିଛି ନ ବୋଲନ୍ତି କେହି ସୁଗତିକୁ ଗତି ଯେବେ ବଡ଼ ଲୋକ କରି ସେବକ ଲୋକେ ତାହାକୁ କିବା କହିପାରି ଶୁକ୍ର ବ୍ରହ୍ମା ବୋଇଲେ ହୋ ପରୀକ୍ଷ ନୃମଣି ଶ୍ରୀ ଭାଗବତ ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟମୟ ବାଣୀ ଏହି ମତେ ତହିଁ ପୁଣି କେତେ ଦିନ ଯାନ୍ତେ 10 ମାସ 10 ଦିନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଲିଖନ୍ତେ କନ୍ୟା କୃଷ୍ଣ ଦଶମୀ ଯେ ତିଥି ଗୁରୁବାର ଅଶ୍ଳେଷା ନକ୍ଷତ୍ର ପୁଣି ଅଟେ ସେ ଦିନର ବାଳବନା ମେକରଣ ବହି ଧୃତି ଯୋଗ କନ୍ୟା ସଂକ୍ରାନ୍ତିର ଯେ 16 ଦିନ ଭୋଗ ରାତ୍ର 10 ଦଣ୍ଡ ଲଗ୍ନେ ସର୍ବଗ୍ରହ ଶୁଭେ ପୁତ୍ର ଏକ ଜାତ ହେଲା ଗୋପାଳୀର ଗର୍ଭେ ତ୍ରିପଣ୍ଡ କଳା ବଦନ ଭୟଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ନିଧୂମ ନଳ ପ୍ରାୟ ବିରାଜଇ ଜ୍ୟୋତି ସର୍ବଗୁଣେ ସୁଲକ୍ଷଣ ଗର୍ଗ ମୁନି ବଳା ପ୍ରଚଣ୍ଡ ଘୋର ବଦନ ତେଜ ଅନର୍ଗଳା ଭୂମିରେ ପଡ଼ିବା ମାତ୍ରେ ବର୍ଦ୍ଧମାନ ପ୍ରାୟ କହୁ କହୁ ଦିଶିଲା ସେ ନବ ଯୁବା ପ୍ରାୟ ସଦାଶିବ ବଚନ କେ କରିବାର ଆନ ପଡ଼ିଲା ମାତ୍ରେ କୁମର ହେଲା ବର୍ଦ୍ଧମାନ 5 ଦିନେ ପଞ୍ଚୁଆତି କୂଳ ବିଧି କଲେ ଷଷ୍ଠ ଦିନେ ଷଷ୍ଠୀ ଦେବୀ ଅକ୍ଷର ଲେଖିଲେ 7 ଦିନେ ଉଠିଆରି କରାଇଲେ ନାରୀ ବଧାଇ ନିଅନ୍ତି ପରିବାରି ମନସରି 21 ଦିନେ ପୁତ୍ର ଦୋଳି ଶୁଆଇଲେ କାଳ ଦମନତା ନାମ ଗର୍ଗ ଆସିଦେଲେ ଆଶିଷ ଅକ୍ଷତ ଦେଲେ ମହାମନ୍ତ୍ର ସ୍ମରି ଆଶ୍ୱାସ ମୁଖେ ଚୁମ୍ବନ ଦେଲେ ତପଚାରି ଗୋପାଳୀ କି ବୋଇଲେ ଗୋ ଧନ୍ୟ ତୁମ୍ଭ ଗର୍ଭ ଯେ ପୁତ୍ର ଜନମ ହେଲା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ବାସବ ଫେଡ଼ିବ ଏ ପୁତ୍ର ଗୋଟି ମୋର ଅଭିମାନ ଏହା କହି ପଥେ ଚଳିଗଲେ ତପୋଧନ ବାହୁଡ଼ି ବ୍ରହ୍ମ ଗୁମ୍ଫାରେ ପ୍ରବେଶିଲେ ଯାଇ ବସିଲେ ଆସନ ପରେ କନ୍ଧକୁ ଲଗାଇ ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ସେହି ଗୋପାଳୀ କୁମର ମହାବଳିଷ୍ଠ ସେ କାଳ ଦମନ ଯେ ବୀର ଦିନକୁ ଦିନ ସେ ବୀର ଆନୁଆନ ଦିଶେ ବିକ୍ରମ ମୂରତି ବୀର କେଶରୀ ସଦୃଶେ ସର୍ବଶସ୍ତ୍ରରେ ବିଦିତ ହୋଇଲା କୁମର ଅକ୍ଷୟ ଜଗତି ମାଡ଼ି ବସେ ବଳିଆର ପୁତ୍ରର ସୁଖ୍ୟାତି ପଣ ଦେଖିଣ ଗୋପାଳୀ ପୁତ୍ରକୁ ସମର୍ପି ଦେଲେ ରାଜ୍ୟର ଆର୍ଦୋଳି ଚନ୍ଦ୍ରଚୂଡ଼ ନିକଟିରେ ହେଲା ନୃପରାୟ ବ୍ରହ୍ମା ଇନ୍ଦ୍ରାଦି କାହାକୁ ନାହିଁ ତାର ଭୟ ଅକଣ୍ଟକ ରାଜ୍ୟ ଭୋଗ କରେ ସମରାଷ୍ଟ୍ର ରଥ ଗଜ ପଦାତିକ ତାର ବହୁ ଥାଟ ଷଡ଼ଶାସ୍ତ୍ରରେ ବିବେକୀ ଦାନୀ ମହାମାନି ତପ ବଳେ ଜାତ କଲା ଗର୍ଗ ମହାମୁନି ସଦାଶିବର ମୁଖରୁ ଅଛି ବର ପାଇ ଯାଦବ ଜିଣିବ ବୋଲି ଅଛି ପରିଘାଇ ଅମ ଘରେ ତରୁ ବୀର ହୋଇଅଛି ଜାତ ଦାସ ଦମନର ନାତି ଗୋପାଳୀ ତା ମାତ ଜନମ ହେବା ମାତ୍ରକେ ହେଲା ନବଯୁବା ଏସନକ ବଳ ଦେଇଅଛି ତାର ବାବା ବିଚକ୍ଷଣ ପୁତ୍ର ଯହୁଁ ଗୋପାଳୀ ଦେଖିଲା ଅଭିଷେକ କରି ସମରାଷ୍ଟ୍ର ସମର୍ପିଲା ନଗରେ ଉତ୍ସବ କରାନ୍ତି ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ମିଶି କାଳ ଦମନ ନୃପତି ସିଂହାସନେ ବସି ଉଡ଼ଙ୍ଗିଆ ଭୂପାଳେ ଯେ କଲେନି ଉଛାଳି ଅହିୟ ନାରୀ ଛାମୁରେ ଘେନି ଅର୍ଘ୍ୟ ଥାଳି ଶିରେ ମୁକୁଟ ବାନ୍ଧିଲେ ଧରାଇଲେ ଛତ୍ର ଯାହାର ଯେ ମନ୍ତ ମାନ୍ୟ କଲେ କମାତ୍ୟ ଚନ୍ଦ୍ରଚୂଡ଼ ରାଜ୍ୟ କାଳ ଦମନ ନୃପତି ଏସନକ ଶବଦ ହେ ଶୁଭେ ଚୌକତି ପୁତ୍ର ଉତକର୍ଷ ଦେଖି ଗର୍ଗ ମନେ ଶାନ୍ତି ବୋଇଲେ ରଟିଲା ଏବେ ମନର ଯେ ଭ୍ରାନ୍ତି ଯାଦବ ମାନଙ୍କ ଗର୍ବ ଭାଙ୍ଗିବ ଏ ପୁତ୍ର ଏମନ୍ତ ମନେ ବିଚାରି ଋଷି ହେଲେ ଶାନ୍ତ ଗୋପାଳୀ ବୋଇଲା ମୁହିଁ
ପୁଣି କୃତାର୍ଥ ହୋଇଲି, ବଂଶବର୍ଦ୍ଧିତ ହୋଇଲା ରାଜ୍ୟ ହିଁ ପାଇଲି। ଚାଣ୍ଡାଳ ଗାତ୍ରେ ଜନମିଥିଲି ସାପ ଯୋଗେ, ବ୍ରହ୍ମ ଋଷି ଅଙ୍ଗେ ସଙ୍ଗ ହେଲା ପୂର୍ବ ଭାଗେ। ଏସନ ସଂଜାତ ଧାତା କଲା କରଚନା, 8 ଗୋଟା ନିଧି ବାଟେ ପାଇଲି ମୁଁ ସିନା। ଧନ୍ୟ ମୋର ପିତା ପୁଣି ଧନ୍ୟ ମୋର ମାତା, ମୋହର ଆଗରେ ପୁତ୍ର ହେଲା ବଡ଼ ଜ୍ଞାତା। ଶୁକ ବ୍ରହ୍ମା ବୋଇଲେ ହୋ ପରୀକ୍ଷ ନୃମଣି, ପବିତ୍ର ଏ ଭାଗବତ ପୁରାଣର ବାଣୀ। ଏ ସନକ ଚରିତ ନ ଜାଣନ୍ତି ଯେ କେହି, ଗର୍ଗ ମୁନି ଜାଣନ୍ତି ସେ ନ କହନ୍ତି କାହିଁ। ଗୋପାଳୀ ମାତା ଯେ ଏହା ଜାଣନ୍ତି ଯୁକତେ, ଗୁପତ କଥା ପରକୁ କହିବେ କେମନ୍ତେ। ଇଦಂ ଶ୍ରୀ ଭାଗବତ ପୁରାଣ ବ୍ୟବସ୍ଥା, ଯାଦବ ସଭାରେ ପଡ଼େ ଗର୍ଗ ପୁତ୍ର କଥା। ବିଚିତ୍ର ଗଙ୍ଗା ଜଳ ଏ ଅଟେ ପୁଣ୍ୟମୟ, ଏଠାରେ 70 ଅଧ୍ୟାୟ ସମାପନ ହୋଏ। ବନ୍ଦୋଇ ଶ୍ରୀ ରଘୁନାଥ ଅଯୋଧ୍ୟାରେ ଜାତ, ଦଶରଥ ପିତା ଯାର କୌଶଲ୍ୟା ମାତ। ମହାଯଜ୍ଞ ଭିତରୁ ଯେ ହେଲେ ଉତ୍ତପତି, ମନ୍ତ୍ର ବଳେ ଚରୁ ଦେଲେ ଋଷ୍ୟ ଶୃଙ୍ଗ ଯତି। ପରମ ନିରଞ୍ଜନ ଯେ ପୁରାଣ ପୁରୁଷ, ଅନଳ ନୀଳ ଜଳ ସ୍ଥଳ ଶୂନ୍ୟ ବାସ। ନିର୍ମଳ କାଳନ୍ଦୀ ଜଳ ପରା ଦିବ୍ୟ ବପୁ, ନମସ୍ତେ ଶ୍ରୀ ରଘୁନାଥ ରାବଣର ରିପୁ। ନମସ୍ତେ ଜାନକୀ କାନ୍ତ କୋଦଣ୍ଡ ଯା ପାଣି, ଦେବଙ୍କ ଉପରେ ଦେବରାଜ ଶିରୋମଣି। ଶ୍ରୀରାମ ନାମ ତାରକ ମନ୍ତ୍ର ବହି ଜ୍ଞାନ, ନିରନ୍ତର ମହିମା ଯା ଦେବ ତ୍ରିଲୋଚନ। ଅଶେଷ ମହିମା ଯାର ଯେହୁ ବୀରବର, ନିର୍ମଳ ଯେ ନିରାକାର ସଂସାର ଭିତର। ଅଶେଷ କୋଟି କନ୍ଦର୍ପ ନୋହେ ସରିସମ, ନମସ୍ତେ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ଯେ ପରମ ବ୍ରହ୍ମ। ମତ୍ସ୍ୟ କଚ୍ଛପ ବରାହ ନୃସିଂହ ବାମନ, ପରଶୁରାମ ରଘୁରାମ ରାମ ବୈଧ ଜାଣ। କଳ୍କି ଅବତାର ମୂଳେ 10 ଅବତାର, ସବୁଠାରୁ ଉତ୍ତମ ଶ୍ରୀରାମ ନାମ ସାର। 4 ବେଦ 16 ଶାସ୍ତ୍ର 18 ପୁରାଣ, କହନ୍ତେ ନ ସରଇ ଯେ ରାମ ନାମ ଗୁଣ। ନମସ୍ତେ ଶ୍ରୀ ଦାସରଥି ଅଟ ସତ୍ୟବାଦୀ, ସର୍ବଜୀବ ଆତ୍ମା ରୂପୀ ସର୍ବେଶ୍ୱର ଆଦି। ପିତାର ସତ୍ୟ ପାଳିଲ ଆହେ ଦେବ ସ୍ୱାମୀ, କୈକେୟୀ ବଚନେ ପ୍ରଭୁ ହେଲ ବନଗାମୀ। ରାତ୍ର ପାହିଲେ ନୃପତି ହେବା ଅନୁକୂଳେ, ବନବାସ କଲ ଭାଇ ଭାରି ଜାର ମୂଳେ। ଦଣ୍ଡକାରଣ୍ୟେ ରହିଲେ ବିରାଧ କୁମାରୀ, କନକ ମୃଗ ଦେଖାଇ ଲଙ୍କ ଦଣ୍ଡଧାରୀ। ତୁମ୍ଭ 2 ଭାଇଙ୍କି ସେ କରାଇ ଅନ୍ତର, ସୀତା ବଳେ ହରି ନେଲା ରାବଣ ପାମର। ସୀତା ଖୋଜି ଯାଉଁ ବାଟେ ଜଟାୟୁକୁ ଭେଟି, ବାରତା ପାଇ ପକ୍ଷୀକି ଦେଲ ତହିଁ ମାଟି। ତହୁଁ ଯାଇ ଋଷ୍ୟ ମୂଳେ ଭେଟି ହନୁମନ୍ତ, ସୁଗ୍ରୀବ ବାନର ସଙ୍ଗେ ହୋଇଲ ମୈତ୍ର। ଦୁନ୍ଦୁଭି ଅସ୍ତି ଗିପ୍ସିଙ୍ଗି ସପ୍ତଶାଳ ଭେଦି, ତହୁଁ ଯାଇ ଋଷ୍ୟ ମୁକେ ଭେଟି ହନୁମନ୍ତ। ସୁଗ୍ରୀବ ବାନର ସଙ୍ଗେ ହୋଇଲ ମୈତ୍ର, ଦୁନ୍ଦୁଭି ଅସ୍ତି କି ଫିଙ୍ଗି ସପ୍ତଶାଳ ଭେଦି। ବାଳି ମାରି କପି ଘେନି ସାଗରକୁ ବାନ୍ଧି, ରାବଣ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ ଯେ ବୀର ଇନ୍ଦ୍ରଜିତ। ଏହାଙ୍କ ତୁଲେ ଅସୁର ବଳ ପ୍ରମିତ, ନାସି ଲଙ୍କାରେ ଥାପିଲେ ବୀର ବିଭୀଷଣ। ନମସ୍ତେ ହେ ରାମଚନ୍ଦ୍ର ଜଗତ ଜୀବନ, ମହତ ମର୍ଯ୍ୟାଦାବନ୍ତ ଜନ ଶିରୋମଣି। କୋମଳ ଶାନ୍ତ ମଧୁର ତୁମ୍ଭର ଯେ ବାଣୀ, ପୃଥିଭାର ନିବାରଣ କରିବାର ଅର୍ଥେ। ରାମ ଅବତାର ଧରି ତୁମ୍ଭେ ଜଗନ୍ନାଥେ, ମୁନି ଜାଗ ରଖି ନେଇ ତାଡ଼କୀର ପ୍ରାଣ। ନମସ୍ତେ ଜାନକୀ କାନ୍ତ କୋଦଣ୍ଡ ଧାରଣ, ମହାବଳ ଶିବ ଧନୁ ଭାଙ୍ଗି ଅବହେଳେ। ରାମ ନାମ ମୂଳ ମନ୍ତ୍ର ଜାଣ ଏ ଶୟଳେ, ରାମ ନାମ ଜପି ଶିବ ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ପାର।
राम नाम जपी उमा पाइले ईश्वर। राम नाम जपी ब्रह्मा सर्जी नव सृष्टि। राम नाम जपी इंद्र पाई सुर गोष्ठी। राम नाम जपी लक्ष्मी जगतर मात। राम नाम जपी हनु महाज्ञानवंत। राम नाम जपी विभीषण जे अमर। राम नाम जपी जाम्बव जे मंत्री वर। नमस्ते हे रामचंद्र तुम्भे चिंतामणि। अशेष कोटि ब्रह्मांड जन शिरोमणि। जेउ नाम सुमरन्ते जम करे भीति। नमस्ते हे रामचंद्र अयोध्यार पति। कଳି काल समुद्र ए संसार कुभार। तुम्भ नाम धरी मुहि हेबि तहि पार। अंत काले तब नाम प्राप्त हेउ मोते। सर्वगुणे परिपूर्ण कहिबहि केते। मायामय संसारे ए अनित्य जातना। ब्रह्मा इंद्र गंगाधर एथे हेबे बणा। तोहर महिमा देव एका तुहि जाणु। 50 वर्णर भेद मुखरे बखाणु। अव्यक्त पुरुष तुम्भे प्रभु भावग्राही। अच्युत दास कवि की କରିବା त्राही।